नमस्कार, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहा बनी टॉप 10 भोजपुरी। आप सबके बीच में लेकर आ गई बनी एक और खबर, और ये खबर जुड़ल बटे भोजपुरी के सुपर स्टार ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी के तरफ से। तो आप सब वीडियो के शुरू से लेकर अंत तक जरूर देखम। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी तो वहीं पे फीमेल सिंगर अनुपमा यादव के साथ आ रहल बटे 5 गो गाना। अभी आप सबके हम बताओ तनी एक गाना के बारे में। सबसे पहले आप सबके एगो न्यूज़ के बारे में पता हुई, अभी खेसारी लाल यादव जी लगातार 3 गो सॉन्ग ट्रेंडिंग में ट्रेंड करत नजर आवता। कुछ म्यूजिक सेक्शन में करता होता तो कुछ मेन में ट्रेंडिंग करत आवता। ये सब आप सबके न्यूज़ पता चल गई होगी। तो चलिए आप सबके बता दिए अनुपमा यादव और खेसारी लाल यादव जी के सॉन्ग के बारे में। तो अनुपमा यादव जी के साथ आ रहल बटे खेसारी लाल यादव के 5 गो सॉन्ग। जी आप सबके बता दी कि जो 3 गो सॉन्ग बटे उ बटे देवी गीत, वहीं पे 2 गो लोकगीत जो की आ रहल बाटे, और एक सॉन्ग के आप सबके बीच में बहुत जल्द फर्स्ट लुक भी जारी होखे वाला बाटे, और उस सॉन्ग आदि शक्ति से आवे वाला बाटे। आप सबके बता दें कि अगर बात कल जाओ फीमेल सिंगर अनुपमा यादव के, तो भोजपुरी में उनका के नंबर 1 सिंगर हम मानीला। काहे कि जो गाला बाटे बहुत ही मधुर बाटे और बहुत ही अच्छा सॉन्ग गावेली, और स्टेज शो के उनकर डिमांड बाटे यूपी और बिहार में। तो उनकरा साथ आ रहा बाटे खेसारी लाल यादव जी के सॉन्ग, तो बहुत जबरदस्त सॉन्ग आवेला बाटे, जो 3 गो देवी गीत बाटे जो कि आप सबके बीच में अभी सुने के ना मिली, लेकिन जो लोकगीत बाटे 2 गो आप सबके जरूर सुने के मिली। तो आप सब का कहल चाहत नहीं अनुपमा यादव जी के बारे में, आप सब कमेंट में आप सब जरूर बताइए, और ये न्यूज़ कैसन लागल आप सब कमेंट बॉक्स में जरूर बताइए, और वीडियो के दबा के शेयर करम कि और भी भोजपुरी फैन तक पहुँचे, और भी भोजपुरी फैन जान पावे कि खेसारी लाल यादव जी और अनुपमा यादव जी के साथ आ रहल बटे सॉन्ग। फिर से मिलन ताज़ा खबर के साथ, तब तक देखते रही टॉप 10 भोजपुरी। जय हिंद।